कइसे, कहाँ जात हस? हमर गांव म जब्बड़ बइगा हे, तोला पता नहीं काय? 10-10 कोस म ओकर नाम हे। तोला का होए त? मोर ना हे, ए बुखार ह माथे म चढ़े साला ह। त जात हूँ बइगा में दिखाए, ए बइगा ह ना नामी बइगा हे कहिके मैं सुने हूँ। आजकल कहाँ के नामी बइगा पाबे? मोर बात ला मानबे त डॉक्टर मेर जा, हॉस्पिटल म जा, अच्छा तरीका से इलाज करवा। तोर बुखार ह त जाके कटही, अउ तेहा बइगा मन के चक्कर म मत रह। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे तैं नहीं जानत हस, दड़की बीमारी ल दड़का बताही। सोनोग्राफी करवाए जा, दो करवाए जा, निपोर चांदी करवाए जा, दो करवाए जा, का का के दतका कन पैसा लेथे। त जात हूँ बइगा गुनिया में थोर थार में निपट जाही कहिके। नहीं माना तो मत। सब नष्ट भ्रष्ट हो जा स्वाहा। ओम डकनी सकनी भूत प्रेत पिशाचनी पापनाशिनी सब जल के स्वाहा। का हे बच्चा, का कष्ट हे तोला? बाबा, मोला कतका दिन होगे ना, बुखार हे, सरेच में चढ़थे। बच्चा, तोला सात झन टोली मन मिल के करे हे, तोला 8 दिन के दिवा दे रहिसे। अरे ठीक दिन में आए हे तैं। अरे बचा ले। मोर मुड़ में बुखार चढ़े का करत हे? वो बुखार नो हे, सात झन परेतिन चढ़े तोर मुड़ में। त बाबा, ये परेतिन मन ल उतारे बर का लागही मोला? बैगन। त तोला बतात खर्चा ला, दू जोड़ी बोकरा अउ तीन ठा कारी कुकरी अउ दू ठा खरा कुकरा, अतका तोला लागही। Tecnologia, tecnologia, tecnologia. चल न, कसनो करके दहा बाबा, जुगाड़ करिहा, कछु करके मोर जान ला बचा ले बाबा। अतका ला कर डारबे ना, त गारंटी के साथ त बढ़िया हो जाबे। ओम परेतिन सरेतिन गा डकनिन फकनिन चुड़ैल भूत प्रेत पिशाचनी ओम फट स्वाहा। सही बात हे महाराज, एकदम बढ़िया लागिस मोला। कइसे? का कहिस ढोंगी बइगा ह? ओह ढोंगी बाबा नो हे, वो अंतर्यामी बाबा हे। तैं का जानबे ओकर गुण ला? मोला देखते साथ ना जान डारिस, वो बुखार नो हे, सात झ परेत लगे हे कहिके। चार ठा बोकरा अउ सात ठा कुकरी मांगे हे। पता हे ओतना सामान ह कतना के आथे? कतका भाई? चार ठी बोकरा 40,000, सात ठा कुकरी 3500, कुल मिला के 43,000। डॉक्टर मेर जाए ते त तीनेच हजार। डॉक्टर मेर जाए ले मोला डर लागथे गा। ओ कइसे? ओमन किडनी ला निकाल लेथे।